मेहर रिपोर्ट शान अली शेख। कॉम्प्रेस अॻवाननि मथां कूड़ा केस दाख़िल करण नवाबशाह में CUP जी रैली मथां हमिलो कराइण ख़िलाफ़ सिंध यूनाइटेड पार्टीअ जे अॻवाननि बरकत अली जतोई, अब्दुल हमीद सूमरो, हाजी खान मारफाणी, इसहाक सोढर जी अॻवानीअ में कारकुननि झंडा बैनर प्ले कार्ड खणी नेशनल प्रेस क्लब मेहर अॻियां सख़्तु एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। हुननि ख़िताब कंदे चयो त PP जी हुकूमत सिंध में ज़ुल्म जी इंतिहा करे छॾियो आहे। सिंध जा हक़ हासिल करण लाइ कॉम्प्रेस अॻवाननि मथां कूड़ा केस दाख़िल करण ऐं नवाबशाह में सिंध एक्शन कमेटी जी रैली मथां हमिलो कयो, जंहिंजी मज़म्मत कयूं था। हुननि मुतालबो कयो दाख़िल कूड़ा केस ख़तम करे गिरफ़्तार कॉम्प्रेस अॻवाननि खे आज़ादु कयो वञे। न्यूज़ सिंध एक्सप्रेस न्यूज़ मेहर।